अच्छा लगा हो तो वीडियो को लाइक करिएगा और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो इंशाअल्लाह फिर मुलाकात होगी, दुआ में याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि। अल्हम्दुलिल्लाह, वस्सलातु वस्सलाम अला रसूल। ग्रुप ऑफ मसाइल और काल ग्रुप में सवाल आयो आहे नसबंदीअ जे मुतालिक़। औलाद तंहिंखे नसबंदीअ जे ज़रिए बंदि कराइणो। पहिरीं अचो, सवाल सुणो, ख़ुशि आमदीद। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। वालेकुम सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। जी। मौलवी साहब, उम्मीद आहे त ख़ैर सां हूंदा। अल्लाह पाक खे पंहिंजे ज़मान में रखे। आमीन। ॿिन्ही जहाननि जी भलाई नसीब फरमाए। शुक्रिया, वइयाकुम। साईं, साथी हिकिड़े जो सवाल आयो ग्रुप जे अंदरि त उहो सवाल आहे ऑपरेशन जे ज़रिए औलाद बंदि कराइण जे मुतालिक़, जंहिंमें कॾहिं डॉक्टर चवंदा आहिनि की भई औरत खे जेको माउ आहे हिनखे ख़तिरो आहे, सिहत या जान जो ख़तिरो आहे, त उहो त ठीकु आहे, पण माक़ूल वज़न न हुअण जे करे पण पेट जी मत प्रमाणे खे चवंदा आहिनि त हेतिरा ॿार जेको से काफ़ी आहिनि, या वधारे ॿारनि जे करे माउ कमज़ोर थी वेंदी, हुनजी सिहत मथे जेको सो ॿियो असरु थी सघे थो, या बच्चनि जी तालीम ऐं तरबियत जेको ॾिसो सुहिणे नमूने न थींदी, त अहिड़ी वजह जेको आहे बयानु करे हिन औलाद जे करे रोकियो वञे थो, कुरो ई शरीअत अंदरि जाइज़ आहे या न, इन जे बारे में ज़रूरु वज़ाहत कंदा। अल्लाह पाक खे जज़ा ख़ैर अता फरमाए। जी ज़रूरु वज़ाहत थींदी। औलाद अल्लाह ताला जी नेमत आहे। औलाद जंहिंजो जेतिरो लिखियलु आहे, एतिरो औलाद हिनखे मिले वारो आहे। नसबंदी यानी औलाद बंदि कराइणो, औलाद ख़तमु करिणो, तंहिंजा अलॻि अलॻि तरीक़ा आहिनि। डॉक्टर इंजेक्शन ॾियनि था, जंहिंमें औलाद खे अहिड़ो फ़ासिले में, मतिलबु हमल ठहिरे थो, औलाद ॿ चारि वरनि जो इंजेक्शन अचे थो, माने हमल गोरियूं अचनि थियूं। तंहिं सवाइ मुख़्तलिफ़ आलात आहिनि, जंहिंजे ज़रिए औलाद रोके में अचे थो, अने हिकिड़ो औलाद क़ाइमु बंदि कराए में अचे थो, नसबंदी, ऑपरेशन। शरअन कुरो हुकुम आहे? शरअन साफ़ अने वाज़ेह, जेकॾहिं केरु मजबूर आहे अने मजबूरी तिबी मजबूरी आहे, डॉक्टरी, डॉक्टर चए थो सेहत खे स्वास्थ्य खे सख़्तु नुक़सानु थींदो, औरत बच्चे जी माउ तंहिंजी जान खे सख़्तु ख़तिरो आहे, अने 100% कई बाइयूं तंहिंखे ख़तिरो लाहिक़ पिणु थियो आहे, औलाद जे करे औरतूं दुनिया मां वफ़ात पिणु करे वियूं आहिनि, अने सिहत खे सख़्तु नुक़सानु थियो आहे, डॉक्टर से पिणु उहो डॉक्टर जेको अमानतदार हुए, सही सलाहकार, उहो मशवरो ॾे, जान खे ख़तिरो आहे, त नसबंदी जाइज़ आहे। पर नसबंदी में हिन जे बावजूद अंदरि आकोड़ी अहिड़ी अचे थी, ऐं कोथरी बंदि कराए में तंहिंमें औरत खे प्लस ॿई बीमारी चालू थी वञे थी, रसी क़ाइमु हुई थी, तंहिंजो ख़्यालु कयो खपे। नाजाइज़ वस्तु आहे, पण ज़रूरत अने मजबूरी जे तहत। ज़रूरत मजबूरी कई आहे, सिहत, ॿियो कीअं न आहे। सिहत जे औरत बीमार थी पवंदी या मरी रहंदी, बीमार थी पवंदी, बीमारी त ईअं अधो अधु बीमारी पाण खड़िया फिरूं पिया, पण मौत अने जान खे ख़तिरो लाहिक़ आहे, इहे स्थिति जे थी वञे त जाइज़ आहे। वरन जे औलाद ढिग थी पियो न ढिग रहिया, न केरु खाराईंदो, न उरलो न परलो, ई अक़ीदो रखी केरु नसबंदी कराए थो, त इहा नसबंदी करणु कबीरा गुनाह आहे, अने औलाद खे क़तल करे जे बराबरि आहे। रिज़्क अल्लाह ताला ॾिए थो, अने हर इंसान जेको दुनिया में अचे थो, उहो पिंड जो रिज़्क खणी अचे थो, उनजो रिज़्क लिखिजी वञे थो। इंसान माउ जे पेट में आहे, जॾहिं रूह फूकाइजे थो, फ़क़ति रिज़्क़िही व अजलिही व अमलिही, उनजो रिज़्क उते लिखिजी वञे थो। तक़दीर में पहिरीं रिज़्क आहे। जे रिज़्क जे द्रप में केरु नसबंदी कराए थो, जे छोरा डिग थी पिया, हाणे कुरो कंदासूं न, ई कबीरा गुनाह आहे अने कुफ्र जो कमु आहे। अल्लाह जी तक़दीर खे ठुकराइणो थियो, अल्लाह जी नेमत खे ठुकराइणो थियो। थी सघे त हीउ पांचवों सातवों औलाद अल्लाह ताला हिन जे भाॻ में को ख़ासो इल्मु लिखे हुए, ख़ासी सलाहियत लिखे हुए, त इन खे कुला पाण क़तल कयूं। अल्लाह क़ुर में बार बार फरमाए थो, जी रिज़्क आउं ॾियां थो, आंखे आउं ॾियां थो, आंजे औलाद खे आउं ॾियां थो। हर वस्तु खे रिज़्क अल्लाह ताला ॾिए थो। रिज़्क जे द्रप में, का तालीम जे द्रप में, दुनिया जे ॿिए कंहिं मक़सद जे द्रप में, अमुकरो हाणे मॉडर्न रे, हम दो हमारे दो, क़ब्रें हमारी चार, जे औलाद ओछो हुए त सेहत उहो हुए न। طبيعت هميشه ٺيڪ رهي نه اهو مڙ غلط فعل آهي. آپ صلي الله عليه وسلم جو فرمان آهي تزوج الودود الولود فاني مڪاثر بڪم الامم اها عورت ۽ شادي ۾ انتخاب ڪيو جيڪو اولاد وڌاري پيدا ڪري. اولاد وڌاري پيدا ڪرڻ واري عورت سين شادي ڪيو ته قيامت واري ڏينهن امت وڌي ۽ امت مٿي آپ صلي الله عليه وسلم فرمايو ته آئون مڪاثر بڪم الامم ٻي امتن جي مقابلي ۾ آئون سر اونچو ڪندس فخر ڪندس ته ٻچن جي نسبندي نه ٿئي کپي شريعت ۾ منائي آهي بغير عذر جي واخر دعوانا الحمدلله رب العالمين.